मैंने की नी, यो पाइप मैंने नी तोड़ियो। अरे एक लकड़ी जो पड़ेगी नी, सब सही सही बोलबा लग जाओगा तू। मारे मारेगो तू, रुक। अरे भैया, उन दो लड़ रिया। अरे तू हट रे। अरे यार, इना हिसाब से तो ये एक दूसरे का मार डालेगा। अरे, ये तो म्हारा दाई जी है यार। अरे कक्कू, अरे कक्कू। अरे, कई हो गयो? अरे कक्कू, तमारो एक आध छोरो निपट जाएगो। निपट जाएगो? कई हो गयो रे? अरे कक्कू, दोई भाता में भात पड़्या है, लट चला री है आपस में, एक आध निपट नुपट नी जाए। ओ तमारी औलाद उनकी तो। चल, चल, चल। अरे तमारी औलाद उनकी। अरे औलाद उन। मरोगा कई लड़ लड़ के? दाई जी, मैं एकी गेले 1 मिनट नी रूंगा, आज म्हारे अलग कर दो इसे। अरे तू कई म्हारा गेले रहनो नी चाहे, मैं खुद थारे गेले रहनो नी चाहूँ। तूने मारा। अरे तमारी औलाद उनके, तमारी यो लट दिख रियो नी, तमारा पुट्ठा पुट्ठा में बजाऊंगा मैं, अगर लड़ता हुआ बंद नी हुआ तो। कई कह रिया, तम दोई के अलग होनो है? हाँ, हम दोई के अलग होनो है। पक्का में अलग होनो है? हाँ, पक्का में अलग होनो है, के दिन तमसे। ठीक है, तमारो घांदो ही काट दूं आज मैं। चलो घरे, चल रे तू आगे। तू कहाँ जाए? तू पीछे चल। अरे, कई होगो रे? अरे बरदा, कई नी हुआ, तम तो सोता रहो। हाँ, आज इनको घांदो ही काट दूं मैं। हाँ। बाबूजी के बुला लो नी। बाबूजी के बुला लूं? हम दोई बचपन से एक घर में कसे रह रिया है, बस हम ही जाना है। तमें तो अलग होनो है नी, होनो है कि नी होनो? हाँ, होनो है नी, एका साथ तो 1 मिनट भी नी रुआ मैं। अरे औलाद हुन, बैठ जाओ चुपचाप यहाँ। मैं लाऊं अभी कागज घर में से, तमारा टोटा करी दूं आज। अरे कक्कू, अरे कक्कू, जल्दी आ जाओ। और कितनी देर लगेगी कक्कू? अरे कई हो गयो, आ तो रियो है। बैठ जाओ नीचे। तो फिर तमें अलग ही होनो है। अरे दाजी, तमारे से एक काऊ कह दी नी, हमें अलग होनो है, होनो है, होनो है। अरे अब म्हारे तू कोणी से मार रियो है? अरे सारी औलाद उनकी, फिर लड़ने लग गया तम। चलो म्हारी गेले। ए नगारे, ये दो गाय दिख रही थारे? ये दो गाय थारी है आज से। हाओ। ये ले इनका कागज। इनंगा, या भैंस दिख रही है? हाँ। या आज से थारी। ये ले भैंस का कागज। वाह दाई जी, ई बड़ा है जेको मतलब इनके तम दो गाय दोगा, अन म्हारे एक भैंस ही। थारा मालूम भी है कि ये दोई गाय 1-1 लीटर दूध दे और ये 5 लीटर दूध दे और एको फेट भी ज्यादा आए। ला रे, गाय का कागज दे वापिस। थारे गाय चाहिए नी? नहीं, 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 मैं भैंस ही लूंगा, मैं तो भैंस ही लूंगा। जसो बंटवारो कर रियो नी, असो करवा लो, नी तो ये भी नी दूंगा और घर से अलग भगा दूंगा मैं। चलो रौनक। चलो। ले रे, यो संतरा को बगीचो थारो, यो गेहूं को 5 बीघा खेत थारो, लहसुन, ये लहसुन को खेत थारो 3 बीघा को, कांदा को खेत, ले यो कांदा को 3 बीघा को थारो, ये ट्रैक्टर थारो, अने ये ट्राली थारी, अने बा खला में जो थ्रेसर रखी है, बा म्हारी। थ्रेसर म्हारी? जब तमने सारी जमीन हमारा नाम कर दी, अब उनी थ्रेसर के तम कई खाओगा कई? अरे औलाद हुन, मैं भी तमारो बाप है को। वो बाड़ वालो 8 बीघा खेत है नी, सांटा को, वो म्हारा कने रहेगो और ये थ्रेसर भी म्हारा कने रहेगी। वाह, उनी 8 बीघा जमीन के अने इनी थ्रेसर के तम कई करोगा? हम दोई भाई जिंदा है तो सही, या भी हमारा नाम करा दो। वाह बेटा, मैं पागल ही तो हैगो जो सारी जमीन तमारे नाम करवा दूं, फिर तम म्हारे लात मार के घर से बाहर निकाल दो, अन फिर मैं तीरथ घूमतो फिरूं, है नी? चुपचाप जो बांट दियो नी, वो बांट दियो। ये दोई चीज तो म्हारा कने ही रहेगी। जाओ अबे। अरे सुनो। यो बगदा को ढेर दिख रियो है? यो, यो। हाँ, एक ही कहनो तो भूल ही गयो मैं। यो सुकलो को ढेर, यो भी म्हारे कने ही रहेगो। हाओ, खा लीजो ने सुकला का ढेर के भी। चल रे, सुकला को ढेर भी कई के म्हाका नी रहेगो। अरे अब तो मजा आ गया, थारो दूध डेयरी पे बेचूं मैं, अने खूब पैसा आएगा, अने अब तो घर में भी नी बांटना पड़ेगा। ये कूदे क्यों फिर रही यार? लगे खूंटो बदलागो जेसे कूदती होएगी। अब तो म्हाका ने दो गाय हो गई है। अब दो ही गाय को दूध घर का खूब पियांगा अने खूब चाय बना के पियांगा। अब सांझ हो गई यार, गाय उनके सांदी और मिला दूं। क्यों बड़दा, कहाँ जा रिया? अरे अब सांझ हो गई, इनके सांदी मिला दां यार। अरे हाँ यार बड़दा, मैं भी म्हारी भैंस के सांदी मिला दूं यार। हाँ चल। कई भी नी नाख्यो दनु के को। क्यों बड़दा, जो मैं सोच रियो हूँ वही तम सोच रिया कई? अरे हाँ यार, जो मैं सोच रियो हूँ वो तू सोच रियो कई? हाँ। अरे दाजी रे, दाजी ने तो गजब को गेम करियो रे अपना साथ। अरे हाँ यार, दाजी ने तो अपनी गेले गजब को गेम खेलियो यार। ढोर माल को सुकलो तो उनने रख लियो, अब अपन ढोर माल के कई भाटा खड़ाएंगा। अब है नी, कई का से मोल बगदो लांगा नी, तो भी पैसा मुंडो फाड़ेगा। पर अब भने कई भी हो जाए, बगदो तो मैं ही लेके रूंगा। कई बगदो? बगदो तो मैं ही लेके रूंगा दाजी से, भले कई भी हो जाए। तू? अरे बगदो तो मैं लूंगा, भने कई भी हो जाए। अरे मैं लूंगा बगदो। मैं लूंगा, तेरी थार से मैं लूंगा बगदो। राते पानी आ गो तो इन गऊं उनके ढाकनो ही पड़ेगो यार। दाई जी, यहाँ आओ। अभी नी औलाद उनके कई काम आ गयो। हाँ, अब कई हो गयो? हट रे अगल। दाई जी, यो बगदा को ढेर है नी, म्हारे दे दो। अपन ने 9 लाख को ट्रैक्टर लियो थो नी, यो रख लो भने तम। अच्छा दाई जी, तम ये ट्राली रख लो, अने यो कांदाड़ा खेत भी रख लो, पर यो बगदा को ढेर म्हार दे दो। अच्छा दाई जी, यो 3 बीघा को लसन को खेत तम रख लो, पर यो बगदो म्हारे दे दो। अच्छा दाई जी, यो 5 बीघा गऊं को खेत तम रख लो, पर यो बगदा को ढेर म्हार दे दो। अरे हट रे अलग तू। दाई जी, यो 5 बीघा को संतरा को खेत तम रख लो, एका संतरा भी तम ही बेच लीजो, पर यो बगदा को ढेर म्हार दे दो। दाई जी, या भैंस बची अब म्हाका ने, या भैंस भी तम रख लो, पर यो बगदा को ढेर म्हारे दे दो। अच्छा दाई जी, ये दो गाय है नी, ये भी तम रख लो, पर यो बगदा को ढेर म्हारे चाय बस। ठीक है, आधो आधो बगदो बांट लो तम, जाओ। अब भी भरूं म्हारो बगदो मैं। मैं आधो भरूंगा अभी। क्यों रे, जो मैं सोच रियो वही तू सोच रियो कई? जो तम सोच रिया बड़दा, वही मैं सोच रियो। दाई जी! दाई जी! दाई जी, हमारे माफ कर दो, हमारे हाथ बहुत बड़ी गलती हो गई। अरे बेटा, काय की गलती हो गई? जसो तम बोल रिया, असो ही तो कर रियो मैं। अरे दाई जी, हम दोई तो पागल ठहरिया। जब गाय भैंस सब हमने तमारे दे दियो, तो इन्हें बगदा के कई हम खाएंगा? मैं कई नी जानू, तम दोई के अलग होनो तो नी, खाओ इन्हें बगदा के। हट। अरे अजय, वेला में रहना में फायदो है रे। आजा मेरे भाई। हेलो दोस्तों, अगर वीडियो पसंद आया तो लाइक करें, सब्सक्राइब बटन पर क्लिक कर इस घंटी के आइकन पर क्लिक करें और ऑल सेलेक्ट करें हमारी वीडियो सबसे पहले देखने के लिए, और साथ ही कमेंट करना ना भूलें।